कर सकता है तो आप उसके रचयिता है महाराज गानवा के, आपको टंगवा के कोई पूरी में जो विवाद चल रहा है खेसारी लाल यादव और पंकज सिंह के बीच में, और वो विवाद का शुरुआत खेसारी लाल के बेटी पर गाया हुआ गाना है। और वो गाना का जो सिंगर है उसके बारे में तो सब जानते हैं कि उस सिंगर का नाम पंकज सिंह है, लेकिन पूरी भोजपुरी इंडस्ट्री को और भोजपुरी में जितने भी पब्लिक है जो भोजपुरी देखना सुनना पसंद करते हैं उस राइटर को ढूंढ रहे हैं, और कुछ लोग लाठी लेके तो कुछ लोग उसका फेस देखने के लिए। और अभी हम उसी राइटर के पास हैं और इनसे परिचय कराएंगे। पहले आपका नाम क्या पड़ेगा? हमारा नाम महाराज सब जाना था कि सोनू पांडे नाम हो। सोनू पांडे नाम पड़ी, लेकिन भोजपुरी में जो गाना निकलल बा खेसारी के बेटी पर और जो पंकज सिंह गाना गईले बड़न उमे तो लिखल बा राइटर में कोठा पुत्र का, आप उहे कोठा पुत्र हैं? हमार नाम सोनू पांडे हो। बात ई भी आगे हमनी के एक समय बैठे रहन जगह स्टूडियो पर। अच्छा, सबके मन तो कोठा पुत्र के है, जब राउर राम सोनू पांडे राइटर में लिखल बा कोठा पुत्र त का रहुआ उहे कोठा पुत्र है के हैं? अरे महाराज हम सोनू पांडे हैं। कोठा पुत्र के हो राइटर के नाम लिखल बा अखिलेश लिखल बा। अच्छा, आ कोठा पुत्र हाँ माने मोटा मोटी सब जाना था कि कोठा पुत्र के माने होला का। अच्छा, मतलब कि वो झूठो के वजह लिखल बा। एक मिनट, उस गीत का राइटर कोई नहीं है। अच्छा, बात हमनी के बैठे रहन एक बार परामर्श सूत्र उन्हन बीच पंकज के ना ले जाके तबड़ी याद रहना सर ओ में नाम भी रखल बा अखिलेश कोठा पुत्र। हाँ। अखिलेश के ह कोठा पुत्र के ह। बाकी हम आता ना जाना था कि जहाँ ले एगो भेड़ुआ एकलौता कवि इंडस्ट्री में आइल बा, अब के ह कैसे ह कहीं उहे नानू ह अपन नाव चोरा के देखो, ताकि कुछ लोग के आदत हो गई बा दोनों तरफ लड़ावे के, हुनको हो जा हुनको हो जा, ए हइलो सेटिंग करे के, पाहुनो ला सेटिंग कर लेला ससुरो ला सेटिंग। तो एकरा मतलब तब रउआ ही गाना लिखले बानी? लिखल नहीं खी तब कैसे रहा? एक मिनट, गीत हमार है। अच्छा, ये बात 100% सत्य बा, पूरा दावा नहीं किया। जैसे कि दरअसल बात ये कि हमने स्टूडियो पे एक बार बैठे रहने जा परामर्श होत रहे तो कहनी अरे पंकज बाबू काहे पटुआइल बड़ तू? अच्छा, तार रिस्की स्टार है हमें काहे पटुआइल बड़, तारा कुछ फेर करे के चाहिए जौना से गर्दा मत हो। तो कहले कि अरे भैया कोनो मैटर नहीं खे मिलत, तू तो मैं विवादित गाना गावेला। तो कहनी कि हम तो सोचत नहीं कि तू ना हम बड़ी गायब की, अरे कि मर्डर होई चाहे खून होई, पाप होई चाहे पून होई, मर्डर होई चाहे खून होई, पाप होई चाहे पून होई, अब मानव न कर बरियारी। अरे तोरा माई के कौन हमरा से बोली रे कि जब हमर ससुर हमें खेसारी हमरे चली रंगदारी। जब बोले तरी रहे ये हमार बोल रहे ठीक बा, मतलब दिमाग अब उनको ठीक लड़ल, मैटर लड़ल, वो अपना दिमाग चला दामाद के गा देले, कीर्ति के फोटो डाल देले, खेसारी से भी बात कर देले। एकरा में विवाद झूठो को झुरावल बा भाई यार। काहे झुरावल बा? बेटी के नाम पर गाना गइले बा, बहुत आदमी सपोर्ट करता, बहुत आदमी विरोधो करता, लेकिन हमनी के मन से मत से हमनियों के एगो वीडियो बनैले रहन जा हम हूं तो 30% ही गलत बन 70% सही बन रहुआ हिसाब से? हमारा हिसाब से 100 में 100% पंकज सिंह सही है। अच्छा, कैसे सही? जैसे में अच्छा मान ले जाओ कि ई तो बात सही बा कि कलाकार के, गीतकार के, गायक के कोनो बिरादर ना होला, ई सब कहेला। जब मेरे प्यारे दोस्तों भाइयों बंधु रोज रोज खड़ा होके कहता लो कोनो बिरादर ना होला। इंडस्ट्री में देखल जाओ हमनी से बड़ बड़ बिरादर, छोट छोट बिरादर सब गइल बा, ए में कोनो बिरादर ना होला। रहल बात कि खेसारी के लड़की के अगर गा देले बा का गलती कइले बा? मान लगे पहले काहे महाराज सब बोलता कि गलती रउए सब मेहनत आदमी आगे ई कुल कलाकार और राइटर के नाम भोजपुरी के खराब करता। अच्छा एक मिनट, ऐसन कुल बढ़ावत नहीं जाता। उहो कलाकार और रउआ जैसन राइटर जब आके ऐसन कुल गाना गाई गवाई तो ई का होई भोजपुरी के? अरे हम तो गायक है सरकार, राइटर दिमाग में थीम चलेला। राइटर हिया सब नहीं लोग हो सकता, जीतू भैया नहीं आदमी चाहे केहू और लिखल है मुखड़ा दिमाग में आयल केहू और मने करे रूप दिहित उ ठीक अपन मुखड़ा ले जाके अपन कवि ले दिमाग दे दे कोठा पुत्र ले। कोठा पुत्र कोई नहीं है, सब जेठा पुत्र है। जो भी है जेठा पुत्र। खेसारी के 100% हम एकरा में गलत मानता नहीं, एकरा में 100% पंकज के सही मानते नहीं। खेसारी अपन खेसारी के गलती क्या है? गलती मानता नहीं कि खेसारी अपन लड़की के प्रमोशन करता रहे, प्रमोशन खातिर के लाइव वायरल हन रो के लाइव वायरल है काहे खातिर? अपन फेसबुक के व्यू खातिर। अच्छा, व्यू का पास कम बा खेसारी पास? अरे बाबू का महाराज अच्छा तो रउआ व्यू खातिर नहीं रहनी, रउआ ऐसन कुल गाना लिखत नहीं, बजबावत नहीं, गावत नहीं, रउआ से हम बात करते नहीं व्यू खातिर। हां
बात कर देनी व्यू मतलब वो वायरल होके के और बाद जवन होता तो व्यू कहते वायरल होके के बाद हाँ आज के रेट में लोग फेरा में कैसे दोनों कहा जाला कि का दोनी का करा के भी हिट हो जाई हाँ ऊ करा के हिट हो जाए तो मैंने खेसारी रोत रहे अच्छा पंकज सिंह के बाद कहीं ई जनता उम्मीद लगा के रखले बा कि वो गाना गा सकीने गाना गा सकिला हाँ? एक बाद जोन हमार गाना आवत नु हाँ या तो हो ना तो ना या तो हाँ न तो ना ना। कुछ बोलल बा ओकर अरे या तो माल चढ़ी ना तो तिरपाल चढ़ी दुइये को चढ़बे करी एकरा अलावा कुछ ना होई? हाँ, माल ना तो माला अच्छा अब ई गाना जौन आ रहल बा हाँ माल ना तो माला या तो माल चढ़ी माल मने होई आ ना तो माला गर्दन पर चढ़ी अब जौन चढ़ो मतलब कि तैयारी हो गई भौजो के का अब जौन हो को ठीक कटे के अब जौन हो को ये होते बा महाराज हाँ माल ना तो माला हमार गाना के नामे रही माल ना तो माला अच्छा ठीक बा हमनी के तमाम तरह के चर्चा कर लेनी जा हाँ। तमाम तरह के चर्चा हो गई हाँ। भोजपुरी इंडस्ट्री पॉप पंकज सिंह के